अस्सलाम वालेकुम नाजरीन, तासु गोरे अबासिन खबर ज़िमस्ता तो होश शाहिद जानजेब पे इंडिया की अफसोसनाक वाक़या शवी इंडिया पर पालगाम पर मकबूजा कश्मीर इलाका के सियालगान बाने हमला शवी बदी की अतीश का सार कम बेश जहम बख्श शवी दी दे अतीश का सार की दो गैर मुल्कियन शामिल है दी पाकिस्तान दफ्तर खारजा दे बने ढेर अफसोस इजहार करे बल्कि दुनिया भर रहनुमागान दे बने अफसोस इजहार करे चे वो मासूम खल चा वजीली दी इंडिया और इंडियन हुकूमत पर पाकिस्तान में दा इल्ज़ामात लगवली चिदा पाकिस्तान दा हमला करे दा दे सरा इंडिया पाकिस्तान सरा सुन डिप्लोमेटिक रिलेशनशिप अगर टोल ख़त्म कर दी पोश दुआब तो कि दन्ना दन्ना पाकिस्तान सफारती एहलकारान चिकम पाकिस्तान अताशे इंडिया था अगर टोल ते दुआब तो कि दन्ना दन्ना मंगमल प्रे दे सरा चिकम सार को बेस पाने पाकिस्तान और इंडिया पमंस की चिकम ताल्लुकात कम खल आमदोरफ्त आगे बंद करे दे सिंतास माहिदा कम चे गारंटर मुख्तलिफ ममालिक थी आगा मगू ख़त्म करा दा टूल मामलात वाले वशवल दा हमला चा करी दा हमला वाले वशवला और दिशा वामिल राशि मिस न दे पुख्तना हो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। सिंगाई खैर शुक्र। मिस इंडिया यो अचानक ऐलान वको न तहकीकात वशवल इस समनफल वबल चे सिंतास माहिदा ख़त्म वशवला ता संग खबर अदा जी शाहिद दा सदे चे मड़ुंबे खुमुंगा ददे चे मुहिदा दे दा सिंतास मुहिदा दे बांदे बखबर कुछ दा से मुहिदा दे के सिवा दा मुहिदा डेर जोड़ मुहिदा दे और दे के वर्ल्ड बैंक गारंटर वा और पाकिस्तान और इंडिया दा ट्रीटी साइन करे वा और दे के इंटरनेशनल वाटर लॉज वे च इंडिया च कम सोर्सेस इंडिया सरदी द वाटर सोर्सेस और अल्तना टोलू बो मुंग तराजी आगा च कम मुंगा एग्रीकल्चर के इस्तेमाली और बल इंडस्ट्रीज के में इस्तेमाली उस दाच यो साथ के ददे हमला यो को दा हमला शो और दे नपस इंडिया यो ऐलानो को चुमुंगा दा ट्रीटी खत्म हो उस दा से कम मुहिदे इंटरनेशनल लेवल बांधे कीगी दागा खत्मोल दा से न कीगी जका च पके यो कास दा से न शिकोले च दा मुहिदा ब्रेक की दा से न कीगी दे बांधे पूरा यो कानून दे इंटरनेशनल लॉ दे आगा चिकम्मुल खत्मई आगा बे आगा फॉलो कई दा से न दे च तो यवाज ऐलानो के जे दे ना एग्जिट कम दे ट्रीटी ना और मतलब कि एक तरफा दा पॉसिबल नहीं एक तरफा दा प्रोसीजर पॉसिबल न दे के खामखा द्वारा ममालिक बिया वर्ल्ड बैंक यूएन दे टोल प्लेटफॉर्म्स बांधे दा टोल डिस्कशन पकार दे यो प्रोसेस पकार दे आगे बिना बाद दा का सब प्रोसीजर दा एग्रीमेंट खत्म कोली शी दा से निश दा अफसोस नाक वाकया खुशे विदा तहकीकात वशवल नखान बता डायरेक्ट दा ये सियासी दबाव दे या सिंतास माहिदी ने इस यो बहाना दा दूध पारा एग्जैक्टली सा खबर बिल्कुल ठीक दे दा यो बहाना दे इंडिया ता पता दे एंटी पाकिस्तान स्लोगन्स यूज कई हल्कुला इमोशनल प्रोवोकिंग कई जका च दे अखपल वोट बैंक सिक्योर कई और यो चसिंगा केओस पर मीडिया के क्रिएट कई दे पर वजह दे अखपल सियासी एजेंडा दे आगे दा अचीव कई दे पर वजह दे उस दा टोटल यो बहाना दे यो एक्सक्यूज दे और दे आगे के अखपल एजेंडास च दे आगा अचीव कई बस दा से खो मखम दो कर दे खुद ते पर खिता बाने साथ दे पाकिस्तान बाने को बई असरात खिते बाने बस असरात गोरा दा से मोयदे चवी कना देख रुंबे खबर आदा दे दा यो पीस वी कना पूरा कॉन्टिनेंट के यो पीस प्रिवेलिंग एनवायरनमेंट वी चता यो ट्रीटी साइन करी आगे के उससे कानूनी आगे ता फॉलो कई कना और चकल दा से मोयदे मात छी और का ब्रेक के त नो आगा ब्यास टोलो नमक के sta सिक्योरिटी इश्यूज आजी टोलो नमक के उस पूरा खिता के यो खो हारमोनी ब खत्म शी यो च अमन फिजा दे आगा बनर पार्टीशी बे रुंबे दा खबर द्वेम दा खबर दे जो उस देना च नुकसानात कीगी दे ओबो पर इशू बांधे पाकिस्तान द एग्रीकल्चर च दे आगा डेर ज्यादा असर की गया आगे बांधा और आगे बांधे यो नेगेटिव इफेक्ट बराजी जका 70% ओबो च देज मुंगा द एग्रीकल्चर के इस्तेमाली की आगा द इंडिया नाराजी ठीक शो
د په وجه زموږ په ملک چې دی هغه په فوډ انسیکیورټي رسک به راځي ټولو نه مخکې او دا ډېر خطرناک شیز دی چې کدی داسې اوبو مونږ له د اګریکلچر او سورس اف واټر بند کړي نو مونږ له ټولو نه مشکل مسله به د اګریکلچر بالکل دویم چې کم ټریډ کیږي څنګه چې دی هغه ټول ډیپلوماټیک ډورز بند کړي دي ویزه او ډیپلوماټیک افیشلز اور هر څه نو دې کې ټریډ هم بیډلی به افیکټډ وي او دریم دا دی چې اوس دیکھے پاکستان اور انڈیا چ دے دا یو روایتی دشمنیم دے کنا او دا غیم دا فائدہ اچتے دے ایکسکیوز سرا دے ټول پلاننگ سرا نو دے اسټریټیجک پلاننگ چ دے دا خپل پولیټیکل ایجنډا چې اچیو کړي دغه چې پاکستان خو زیاتره انډستری چې بیس کوي یا کم ټریډ چې کم دغه ټول د اګریکلچر باندې ډیپند کوي میس خدا راته وسی پاکستان خپل ستا باندې سکی مطلب هغه خپل ارسه وکړل چې سی کول ویزا کینسل کړل داسې کم د ملټری اتاشن ول تکار کو هغه دغه پاکستان څه جواب ورکړي شاهد اوس یو خدا دې چې یو رومبه اجلاس خو او شو وزیر اعظم په نگرانی کې یو رومبه اجلاس شوه دی او د کې خبره ده چې د خپل زمونږ چې چیف اف آرمی سټاف دی او اسټابلیشمنت ټول خلک سیاسي رهنما د ټول یوازې شوی دی او د باندې ډسکشنز کوي او ما ته امید ده چې د سنه سه اسټریټیجک ریزولوشن به ته وروړي لازمي ځکه چې اوس خو لا خو بالکل د بیګینینګ ده کنه دا سډن د دې ریسپانس رالو د انډیا اوس پاکستان دی باندې اسټریټیجک سټیپس جوړوي څنګه د ته ریسپونډ کوي هغه یو خدا خبره ده دینه نیکسټ سټیپ چې د دی بوي هغه دا چې دا خپل په کانټیننټ کې الایس سره خپل جوړت ته جوړ کړي او هغه څنګه چاینا دی او بیا دینا بیل چې ایشین کنټریز دی هغه سره د خپل الایس ته جوړ کی ریفریش کی او د دې کوپریشن ډیمانډ کوي او بیا دی چې ډیفرنٹ فورمز دی هغه باندې دا ایشو چې دی هغه رجسٹر کول شي څنګه چې یو ان دی ورلد بانک دی او بیا او آی سی دی دی فورمز باندې دی خپل کمپلین چې دی هغه رجسٹر کوي الته کې دا دی ویل شي چې دا انټرنیشنل ټریټي چې دی د دې داسې قانون نوي چې یو کس چې دی هغه وایي چې زه دا دینا ایگزټ کوم یا دا اګریمنٹ بریک کوم نو بیا کې دی شي چې دی سه مثبت رزلټ راځي ها سه جی مس دا راته وستای کم چې چاینا د خامخه خبر دغه 70% 60% چې کم ټریډ د کم هغه دی روټونو باندې سي د سید امریکا د ټریډ د جاپان سره دی چاینا سره دی د کورین ممالک سره دی تو به دې کې څه رول دغه کوي ځکه چې کدلته کانفلیکټ پیدا شو د ټول ټریډ په دغه کې شي ټریډ نه علاوه شاهد دا په ایشیا کې یو ډیر غټ چې ده کنه هغه کانفلیکټ دا سه به جوړ شي چې دا کې دي شي چې د دې کانفلیکټ اینڈ خدای د نه کی چې دا انډیا پاکستان وار سٹارټ شي نو دا چې بین الاقوامی طاقت دی څنګه یو ایس دی چاینا دی رشیا دی دا پکار دی چې د سټیپ فارورډ کوي او د کې نیګوسیشنز باندې ته دواړه ملکونه ته یو ټیبل باندې دی راځي او یو سه نیګوسیشنز وکړي جی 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 شکریہ مس جی ناظرین تاسو د مس میمونه رای واوریدله په پاکستان کې ثانیه مستونګ وشوله اے پی ایس وشو داسې ثانیه بلدیا وشوله په 13 ورځو کې جعفر ایکسپریس حمله وکړه پاکستان چیرم یو پیرم نه په انډیا باندې نه په بل ملک باندې داسې ډایرکټ الزامات لګولي چې دا حملې تاسو کړي یا انډیا کړي یا بل چا کړي دي پکار دا دی چې اول د تحقیقات وکړي تحقیقاتو نه پس چې څه داسې شواهد دي پاکستاني حکومت سره د شیر کې هغې نه پس چې څه پروسیجري څه طریقې کاري هغې باندې عمل وکړي د جنګ اور د کانفلیکټ د هر څه نه دي دا ځان ځکه وساتي ځکه چې یو فوډ انسیکیورټي نه یوازې په انډیا کې دی په پاکستان بلکې ټوله دنیا دې نه متاثر ده دې له خیل وکړي دې سره خپل میزبان شاهد جان زبیلا اجازت ورکوي الله حافظ